बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुबर बिमल यस, जो दायक फल चार। ओ बरनउँ रघुबर बिमल यस, जो दायक फल चार। बरनउँ रघुबर बिमल यस, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय जोर से बोलना हे दाई ददा। नइ आए ते मन जल्दी आ जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतला मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। वही दिन नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ए मन बन गे गौरा। देवी अउ देवता बनाए बर कथा के आयोजन होहे। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 ओ हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। भजन भैया, हे नी, राम भजन के सब अधिकारी, अउ बालक वृद्ध युवा अउ नारी। भगवान के भजन करे बर उमर के लिहाज नइ बताय, वो पेट भीतरी लइका हे नी, तहू भजे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना हे, हे ना? हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कैलाश पर्वत में, कैलाश पर्वत में भोला निवास करते। भोला निवास करते। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। पार्वती मैया, पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कैलाश पर्वत में शिव जी के निवास स्थान हे। शंकर जी के निवास स्थान ला का कथे? कैलाश। लाश मतलब मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक लाश थोरे, वो कैलाश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इतिहास भूगोल में पढ़बे तब हिमालय के ऊंची चोटी ल का कथे? Mount Everest. प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कैलाश शास्त्री नाम, हाँ, अध्यात्म ज्ञानी महात्मा मन कथे, लाश मतलब मुर्दा, एक लाश नहीं, कई लाश। हाँ, वो लाश के डोंगरी बना के शिव जी बइठ गे अउ ऊंचे माला जाप करत हे दादा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी आंखी मूंद के बइठे हे अउ पार्वती ला नावा नेवरनिन बर बिहाव करके लाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आंखी मूंद के बइठ गे, कतक दिन बीत गे? अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति। बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती नावा नेवरनिन शादी करके लाने हे, आंखी मूंद के बइठ गे शंकर जी, हाथ के पानी नी पीस, हे ना, नौकर सन गोठियाइस बतराइस, कते नारी रही। कइसे? नावा नेवरनिन बर बिहाव करके लाने अउ नी गोठियाबे तब रही, एरी माखुर फोसको तोर असन कतको कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल बड़ा दुख हो गे, हे भगवान, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर की बेटी। कइसे? न उहां घर कुरिया कहींच नइ हे ना, शंकर जी कर बर रूख के खाल्हे में बइठ गे, पानी गिरत हे तभो बने हे, हाँ, घाम करत तभो बने हे, ठंडा शीत बरसत हे तभो बने हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया निवेदन करे लगे भोलेनाथ, हे नी, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। मालिक, तोला सबले बड़ा देव कथे, महादेव कथे, सब दुनिया ल दे देथस, लेकिन आज बर रूख के खाल्हे में बइठे। कइसे? न ओला घाम लागे, न प्यास लागे, कहीं नहीं। हम नारी जात 10-10 साल समय कइसे बीता? कइसे? पार्वती मैया ल बड़ा दुख हो गे, न उहां सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का बघवा, बइला अउ सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बघवा सन गोठियाबे, समझ आही? मुड़ी ला डोलाव पथरा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा सन गोठियाबे, समझ आही का कथे? कइसे? बइला हो, हो भाई हो, हो, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह गोठियाइच नहीं। बिछी, उही ल देख के कोकलेन बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल बड़ा दुख हो गे, त जब तक ते आंखी नी खोलबे महाराज, तब तक महूं नी जांव कहिके, हाँ, कसम खाय पार्वती। पहिली बेटी बहिनी ल उसने समझा के भेजे, देख बेटी, जात हस तिहां मरे म निकलबे, अब भाग के मत आबे कहि। कइसे? पहिली दई मन उसने समझाय बेटी मई मन ला, आजो काल के दई मन समझाथे, लेकिन आजकाल के समझई अलग हो गे। हाँ, जइसे बिदा करही नी, ओकर दई कही, कहीं कहीं तोर सास से फोन करबे रे, हमन आधा रात के आबो तोर पापा संग, कथा तोर दुख ही। वो बेटी ल ते शिक्षा देत हस, धुन ओकर घर ल बिगाड़त हस। कइसे? इही कारण हे बेटी मई मन आजकाल सब नान नान बात ल सब, हे नी, हम मइके में शेयर करत हे, गड़बड़ होत हे, गिरस्ती तोर बिगड़त हे, ओकर का जाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शिक्षा दो त बने दो। पहिली कहाय, देख बेटी, भाग के मत आबे या, सुख अउ दुख सब घर लगे रथे। सीता सन शादी होगे ते 14 बरस बनवास होगे, हे नी? कम से कम एको दिन के दुख ल त भोग लेबे बेटी, हे नी? हाँ, कहीं बात ला सहे ल लागथे अउ सहिथे ते लहिथे कही। पहिली के सियानिन मन कहाय, अब के मन कथे, कहीं त फोन करबे रे। ये सबले बड़े बीमारी तो फोन हरे, मैं बता देत। कइसे? तुमसी बात ला हमन जाके बतात हन, हे नी? हाँ, हमर बेटी ल ते बोलने वाला कोन होथस कही तहन दमांद अउ ससुर में तकरार होगे, तोर बेटी ल धर अउ लेग जा। कइसे? खतम होगे नी रिश्ता? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, गिरस्ती सीखना हे त शिव जी गिरस्ती सीखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हिमांचल राजा कहात लागे अउ शादी कहाँ दे दिस? जिहाँ घर नइ हे तिहाँ। आजकल हमन घर देखे ल जाथन। कहाँ जात हस गा? कतवा घर देखे ल जात हन। हे नी? पार्वती बर घर नी देखिन तो कहाथे घर देखे ल जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दुख के कारण। कइसे? अब गिरस्ती, अब घर कुरिया ल देखत हे ओकरे सेती। कई ठन झंझट आथे ददा, रामायण में लिखाय हे। अजी गृह कारज, गृह कारज नाना जंजाला, नाना जंजाला। ते अति दुरागम, जय हो। ते अति दुरागम शैल विशाला, शैल विशाला। ते अति दुरागम, ते अति दुर्गम शैल विशाला, शैल विशाला। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव। एला बजान वो, कई झन के चलथे ते नइ चले। एला चुटे रहिबे त कइसे बन? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना हे, एला उलाना हे। वो सगा मन कहाँ हे? आए ते मन। समधिन भेंट वाली मन, अब कइसे करत हे उहाँ? अब उंकरे मन बर आयोजन होय, सगा मन आही ते मन सुनही कही, फेर कोन जनी उहाँ का सुनत हे ओमन। हाँ, जल्दी आओ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे ना? सुंदर पार्वती मैया ल बड़ा दुख होगे मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दिन शिव जी पूजा करे ल गिस हे, अउ पूजा करे ल गिस तब का देखिस, ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में माईलोगन बइठे हे। पार्वती करेजा म आगी बर गे, ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला कार शादी करिस होही दई कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर अघवा के बुकिंग रहिस हे, त हमला शादी करके कार लानिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी सब ला सहि जही। कइसे? हाँ, तीन जुवार के खवइया हे नी, ते दुए जुवार खा लिही। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे यार। हे नी, तीन जुवार के खवइया हन, हम दुए जुवार चला लेथन कही। पांच ठन साड़ी पहिरइया हे, त दुए ठन साड़ी पहिर के जीवन ल बिता दिही। गहना गुंठा पहिरइया हे, ते रेडीमेड में काम चला लिही। कइसे? अउ नारी के जीवन में अउ नारी आही त अभी कइसे सीट ले कर देव? सउत आही त सहिबे का कथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नीन पार्वती ल शादी करके लाने, अउ ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे हे, ये रोवत हे अउ वो हाँसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती घुसिया गे, ये अघवा के बुकिंग करे रहिस ते हमला कार शादी करिस दई। कइसे? अब एक ठन चीज अउ देखिस, कइसे? मुड़ी के माला, ये का मुड़ी के माला हे दई? बेंदरा मुड़ी हे, कुकुर मुड़ी हे, एला संसार में गोंदा फूल के माला नइ मिलिस हो। धतुरा फूल ल पहिर लेतिस दई, त ये का मुड़ी के माला पहिरे हे? संसार में हमर बेइज्जती करत हे। पार्वती के मन में दू ठन संशय, अउ कब ये आँखी ल उघारे, त एला पूछंव कहिके। एक दिन हप ले आँखी ल उघार डारिस गा, गप ले गोड़ ल धर डारिस पार्वती। एक मुंदा हे दई, अउ मुंदही, कोई ठिकाना नहीं। कइसे? शिव जी ल कहे लगे, महाराज, मोर मन में दू ठन संशय हे वो। कथे का? कइसे? ए जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? शुरू होगे गा ओकर झंझट। हमला अब प्रेम नइ करत त काबर शादी करके लाने? तोर अघवा के बुकिंग रहिस ते बिहाव कार करे हमला? शिव जी कथे, पार्वती, तोर मन में संशय होगे, अउ का संशय? आँख के साथ दिखत हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ का संशय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँख के साथ दिखत हे ते संशय, अइसे किहिस गा, सब ल सहि जाही माता मन, लेकिन उही ल नइ सहे। कइसे? अभी मान लो एकर कथा होत हे, अब एको झन ल तुम्हर घर के ददा मन एको झन माता मन ल बइठार के नहान दे, ले नहाकन दे। शंकर जी कथा होय त वहू आहे बिचारी। हाँ, ले, ले, जा, जा। पार्वती मैया कहे लग गे, सब ल सहि जाही माता मन, लेकिन नइ सहे। कइसे? हाँ। मान लो एको झन दूसरा माता ल बइठार के नहान दे, अउ ओकर घरवाली देख डारही नी, त ओकर भादो उजार कर दिही। मैं बइठार कथों, तोर जांगर नइ चले, कते दुखहिल बइठार के नहान। अरे वो तो बहिनी वो कथा सुने ल आहूं कि दाई हम का जानन दाई। फट शंका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मन में शंका होगे पार्वती, कथे का शंका? आँख के साथ दिखत हे ते ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन हे वो माईलोगन बइठे हे ते? तब तो कहे लगे ता, तिही पूछ लेन महाराज कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जटा म बइठे ते कोन हे? दादा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से। गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कहे लग गे, ऐ नहीं वो जटा म बइठे ते कोन ए? हाँ, जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। कहे लग गे, कस वो बहिनी, नारी जीवन पति के चरण सेवा करना होथे। अब ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस, कोन ते बोल? अइसे किहिस तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घेरी बेरी मैं, मैं किहिस नी, पार्वती करेजा म आगी बरत रहय, ये गंगा, वो गंगा कथस। मैं दुनिया म तोला चैलेंज देत हूँ गंगा, दुनिया में ऐसा गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन कर, कथे हव हव, दोनों म ठन के बात हे गा। माता मन झगरा होथे तेला रट रट के फोरथे। अब इही मन सके हमर पिराथे, हमर नइ सकय। हाँ, छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अब दाई मन 17 घांव झगरा होही, 17 घांव फूट जाथे भाई। हाँ, वो अंग्रेज घलोक जानथे, अब फूटना हे रे कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पार्वती मैया अउ गंगा दोनों में विवाद होगे, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं हो गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। कथे हव, हमू देख लेबो। एक ठन चीज अउ संशय हे महाराज। कइसे? ये का मुड़ी के माला ल पहिरे हस, दुनिया में तोला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हो? धतुरा फूल के पहिर लेते। ये का मुड़ी हे? कुकुर मुड़ी, बेंदरा मुड़ी। संसार में पार्वती घर वाला काला जपथे दई, का मंतर जापथे, भूत ल जागथे, परेत ल जागथे। संसार में हमर बेइज्जती नहीं होत हे, अइसे किहिस गा। शिव जी कथे, पार्वती, ये मुंड के माला ल जानना चाहत हस, काकर मुड़ी हे? कथे, जानबो कहिके पूछत हन किहिस। तब कहे लग गे, ना ते कुकुर मुड़ी हे, ना तो बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? कहे लगे पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, है नी? त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों, अउ तें नी मरस, का पी डारे, दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप हो किहिस। शिव जी कथे, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम अमृत का पान किया हूँ। त मिहिच मर जाथों महाराज, मोला प्रेम नहीं करत त मोला मरही बना दे, प्रेम करते त मोला अमर बना देते किहिस नी। तब कहे लगे पार्वती, तें राम नाम के चाहना च नहीं करे, अउ जे बिना मांगे कहीं चीज ला मांगही च नहीं, थोरे दे देबे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो कहत हों महाराज, अब तो मोला अमर बना दे, राम के कथा ल सुना दे। कइसे? हाँ, तब पार्वती मैया निवेदन करे शिव जी ला, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते ना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तब रामचरित मानस ला पार्वती कर रखे शिव जी, रचि महेश निज मानस राखा। ये रामचरित मानस ला रचनाकार कोन हे? शंकर जी महाराज। तब पार्वती कर रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम? पूनम? पूनम चंदवानी परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपया द्रव्य दान अर्पण। अब बोहनी होत हे गा अभी। अउ शुरू, अब 100 रुपया खाता खुला, अउ वही धीरे धीरे ही। त गा, जय होवय मैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। दान के देवैया मैया, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी रामचरित मानस ला ओकरे कर रखे हे, ते रामचरित मानस ला देवैया कोन हे हमन ला वो? रमेश्वरी हे, पार्वती मैया। कइसे? तुम्हर संगवारी माता दे हे ला, कलयुग के तरे उपाय करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, मैं गंगा ल चैलेंज करे, मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। वो गंगा में बुड़बे त मरिच जाबे। अब ये हृदय में निकले शंकर जी के मानस गंगा, एमे बुड़बे त तर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गंगा जब बरसथे, त देखो देखो हो जाथे ददा, हे नी? अभी देखबे न बरसात लगन दे, कई झन ला उठाओ, सरकार मन इहाँ ले उहाँ जाओ कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये गंगा चलथे तिहाँ आदमी अउ आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम हे? हाँ, कुसुम साहू करही डीह से सब परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। त दुनिया कइसे तरही महाराज? अब ये गंगा प्रकट होगे। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। तेमे दुनिया तरे के उपाय बना दे, अरे मोर करे कथा रख दे, लेकिन दुनिया कइसे तरही? मैं त अमर बन गेंव, लेकिन कलजुग में भवसागर से तरे बर ए नौका बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेला उद्धार करने वाला एको झन संत के निर्माण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी रचना रचे हे। चलो ताली बजा के भजन, ओकर बाद संत के जीवनी कोर चलबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर। हाँ, कैसे? वाह, उसने नहीं, तुमन तो वहाँ सांप निकालत हे, कइसे फटफट फटफट करत हे। भजन करते हुए गाना हे भाई, हाथ ऊपर जोरदार, स्वर्ग जाना हे। कइसे? जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने स्वर्ग जाए बर, हाँ, कथा के जरूरत पड़थे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। ये न पूछो कि मर कर किधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। टूट जाए न माला कहीं प्रेम की। टूट जाए न माला कहीं प्रेम की। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। कीमती ये रतन सब बिखर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। राम का नाम लेकर जो मर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ राजापुर नाम के गांव में आ आत्माराम दुबे ब्राह्मण निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के नाम हुलसी, ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों झन हे। पुत्र नइ रहय गा, अब पुत्र नइ हे, तेला दुनिया बड़ ताना देथे, बंझली हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे, कोनो लोग लइका ल जान नइ देव, झन जाव रे। लोग लइका नइ हे ते का जान। या बाल बच्चा देना भगवान के हाथ बात। काकरो कहे ल काकरो पुत्र नइ आय, काकरो कहे ल काकरो शादी नइ होय, न काकरो कहे ल कोनो मरे नइ। उसने होतिस ते सबके दुश्मन। भोरहा मत रह। कइसे? हाँ? बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। वो सास ह कहाथे, कहाँ कहाँ आगे दुखई हमर घर या। एकर आय ल धरता धरे परता परे। ओ बहू बखानथे, खाज के जुआन खांसथे, एकर मुर्दा निकले ते। कइसे? बहू बखाने ल सास मर जतिस, सास के बखाने ल बहू मर जतिस, तब दुनिया चलतिस। कइसे? सबके दुश्मन, हमर नइ होय कथा, बाम्हन के बाम्हन दुश्मन, ब्राह्मण वाला कहीं नहीं, हाँ, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, एकर चलथे रे, मर जतिस ते हमर चलतिस। कइसे? सबला एक दूसरे के फायदा चाहिए जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करम के मुकाबला नइ करे, हाँ, हे नहीं, गलत चीज के आदमी ह इच्छा राखथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हे नी सुंदर। हुलसी माता भगवान के आराधना करत हे, मालिक, एको झन तो मोर कोख में पुत्र दे देते, मोरो कोख ल हरिया देते। ए भगवान के आराधना करे लगे। देखो, इच्छा करो तो भगवान कर करो, अउ दूसरा कर जाके दुख ल गोहराय के नइ होय। तोर घर में का चलत हे तेला कोनो जानही? कइसे? त आजकल हमन दूसरा ल दुख ल बतात हन। हाँ, बहू बेटी मन भगवान के दरबार नइ जाय, परोसी डोकरी कर रोवत रथे। अइसे अइसे होगे डोकरी दे, ओ भोभली का करही, अपने मारे मरत हे ते। ते जाबे त अउ 10 झन ल बतेवा, अइसे अइसे ते ओकर बहू रोवत रहिस मोर कर। बेइज्जती होथे त तोर दुख के निवारण होथे। अब भगवान कर दुख ल बताबे तेला कोनो ल बताय जाथे का? भगवान तोर भक्त अउ भगवान के ही बीच में रखही। कइसे? तो बड़े बड़े दुख के निवारण उहाँ हो जाथे। त दूसरा ल बताय से का मतलब हे दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन दूसरा ल पोरसत हन, हमर दुख ल मोला बने कही, यही अब्बड़ दुख भोगत हे, ये ह। मोला सहरही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसा नहीं, प्रेम से बोल शीतला मैया की जय। हुलसी माता भगवान शिव जी के आराधना करे लगे, भोलेनाथ कृपा कर देते, एक झन तो पुत्र दे देते। शिव जी के आराधना करे लगे। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। हम हैं शरण तिहारी हो, हम हैं शरण तिहारी, तिहारी, हम हैं शरण तिहारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। हुलसी माता आराधना करत शिव जी के, मन इच्छा वर प्राप्त, जो इच्छा करिहैं मन माही, अउ हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। अरे भगवान के दरबार में याचना करके देखो, इच्छा पूर्ण नहीं होई तब कबे जी, अउ पूर्ण होथे तब अइसने कथा भागवत, मंदिर देवाला तीर्थ यात्रा जाथे आदमी। बिना फायदा काम नहीं करे, मइनसे अब्बड़ चालू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुछ ना कुछ फायदा मिलथे तब जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंदिर कइसे? मन ह थिर होगे तेकरे नाम मंदिर। हाँ, घर में घरघस लागथे, काबर? घर ला काबर अइसे वाला नहीं बनान कथे। हे नी? मंदिर अच्छा बनथे, अइसे काबर? एकाग्र होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाबो त उहाँ हाथ जोड़थन अइसे, अउ हाथ जोड़बो त जतका मन के विकार हे, वो ए अग्रसर में आही। अउ इहाँ से डायरेक्ट वो कलश में जाथे, अउ कलश से भगवान कर जाथे, पहुँचथे, तब मंदिर ल अइसे बनाए जाथे। घर ला बरोबर वो चारों मुड़ा मती छरियाए रथे, वो नी सकलाय घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के, हाँ, झंझट हे ना घर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मंदिर में जाबे, आराधना करबे, मन एकाग्र होही तहान, हाँ, विकार ह एकाग्र होके भगवान ल प्राप्त हो जाथे, है नी? सद्गुण के उत्पत्ति होथे, है नी? हाँ, अवगुण के नाश होथे, तब मंदिर जाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना फायदा का आदमी कोई काम नहीं करे। हाँ, बड़ चालू हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। शिव जी के आराधना करिस, भगवान के कृपा हो गे, तो गर्भवती हो गे हुलसी माता। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी। दो समय वरदान हे माता मन, एक समय शादी होही ते समय, गरीब घर के लड़की लड़का हो अउ दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? गरीब घर के लड़की लड़का दुल्ही दूल्हा बने हे, त कतको कीमती जेवरात पहिर के जा, ओकर सामने में तोला पूछे नहीं दूसरा, देखही दुल्ही दूल्हा ल देखही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान माता मन ला, गर्भवती हे ते समय, हाँ, अति सुंदरी दिखथे, है नी? चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हे, हुलसी माता ल देख के मन आनंद होगे ब्राह्मण के, अरे मोरो घर में पुत्र अवइया हे। कइसे? 6 महीना, 7 महीना, हाँ, सधोरी के नियम हे नी, सब सधोरी खवाए जाथे नी बेटी माई मन। हाँ, अउ रंग रंग के खाथे माता मन, रखिया बरी मुनगा चरचरात ले, हमन झेले हन, है नी, नीचे तागा रंग रंग के रांधही, ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे, अपन खाय ल धरही त ओ कहि कोकियाथे कथे। हमर गांव धार हे, इहां झेलत होही तेला हमन का जानत हन। है नी, भुंजवा उंजवा बस्साथे कथे वो गर्भवती मन। पिता मन मनाथे, "का खाबे, डॉक्टर बलाओं?" "नी खांव दई, बस्साथे हमला।" "का खाबे, काजू किशमिश खाबे वो?" "हाँ, हाँ।" "सेव नानो?" "नहीं।" "केरा खाबे?" "हाँ, हाँ।" "त का खाबे?" "छुही" कथे। छुही अमली, अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव माता मन के वो संस्कार हे, वो समय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, हाँ? रखिया बरी मुनगा ये छट्ठी मट्ठी में चुरनच। हाँ, अभी हमन भिलाई आ रहे हैं। हाँ, का भांठा में पारा है नी? अब वहाँ आ रहे हैं, तब जीकर घर रुके रहे ते वहाँ नैनीताल ले आए हो बहू, भिलाई में नैनीताल ले। अब वहाँ सांझ होई तब, हाँ, भोजन बनात रहे तब नैनीताल ले आए महाराज हमर बहू हा। अउ गोठ बात ला हमन नी समझन, हमन घुसियाथन त ओला मनमाने हमन गारी देथन, हमन गारी देथन त वो हाँसथे, वो कहीं बर घुसई हमन ला गारी दी त हमन हाँसथन कि, है नी? तब रांधत रहे त ये चल दिसे गोला वाला। ओ बहू रांधत हे तेकर कर, अभी का सब्जी बनाहूँ माता राम किस, तब वो ह नैनीताल ले आए, वो का किस, अभी हम लुबिया बनाएंगे किस गा। लुबिया किस, हमन सुकुरदुम हो गेन, काला लुबिया कथे यार। ये कथे, काला लुबिया कथे गा, कथे, हमन नी जानन, खाबो त जानबो। अब दिस गा भोजन त काला कथे जानथस, झुरगा ला। बोदी बीजा, ओला लुबिया कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह, हाँ, फेर स्नान ध्यान करेन भोजन, त फेर पूछे ल चल दिसे। हाँ, झुरगा लुबिया कथे, हल्ला मत करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लुबिया, हाँ, झुरगा बोदी बीजा लुबिया कथे। वहाँ बिहनिया फेर पूछिस, अभी का सब्जी बनाऊं माता राम कथे, अभी ये महाराज हम सजना बनाएंगे किस गा। सजना की, ये कथे काला सजना कथे गा कथे, खाबो त जानबो, निकालिस गा हब्बड़ बन मुनगा, वो मुनगा सजना कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती रथे, ते माता मन अच्छा अच्छा चीज के, हाँ, प्रयास करही, लेकिन नहीं, ओला सुहई तिही ल खही ददा। हुलसी माता घलोक स्वभाव, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, है नी? 9 महीना में पुत्र आ जाना चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे ददा, तब बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कमल में द्रव्य दान अर्पण करे हे जागू साहू। हाँ, इलेक्ट्रिकल्स कॉन्ट्रैक्टर भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, साहू परिवार के ओर से विनय विवेक सब परिवार के ओर से 150 रुपया करहीडीह दुर्ग छत्तीसगढ़ से भगवान के चरण कमल में अर्पण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हुलसी माता के 9 महीना पुर गे, 9 महीना होइस त गांव में हलचल हो गे, इमे त महाराजिन के नावा मइनसे आही कहा। 10 महीना हो गे दादा, इमे आही, आई नहीं, 11 महीना। अउ 11 महीना होइस नी, गांव कथे, "आई 11 महीना हो गे दई।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 11 महीना किहिस तब कहे लग गे, "आई 11 महीना ल कोनो नी रहे गर, वो है एको महीना ल भुला गे होही," कहा। 12 महीना हो गे, पूरा पूरा साल भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साल भर हो गे, गांव के मन कहे लग गे, "ओ गर्भवती नहीं हे बहिनी।" कइसे? "ओला केछुआ जार हो हे," कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो केछुआ जार हो हे, पलटही तहन प्राण ल त्यागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण के झलोक मन दुख गे, हे भगवान, मोर घर में पुत्र आही कहत रहेंव, ये तो बीमारी ल धरे हे। हुलसी रोए लग गे, का दुख ल धरा दे भोलेनाथ दुनिया में। हाँ, जइसन चरित्र नहीं तइसने हो गे। 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जथे, ये तो 12 महीना हो गे, का दुख ल धरा। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नहीं पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। रोए लग गे धर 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 धर। 12 महीना बीत गे, 12 महीना में पुत्र आबे करिस नहीं त मूल नक्षत्र में पैदा लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना में लइका, अरे 9 महीना, 10 महीना अंतिम समय में आ जाथे, 10 महीना। ये 12 महीना में जनम लिस मूल नक्षत्र में, अब बत्तीसों दांत मौजूद लइका के। आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही, एक दो त्री 50 डुमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, हे नहीं, ये दे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, बहुत जल्दी बनना। ये दे लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी के जिए हे नी। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जामे। गप ले डार चुप मसक मत गोठिया। हाँ, गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना परी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल देख के महतारी खुश हो गे, हे भगवान, कहीं होय 12 महीना म आय, कहीं आय दाई, हमर पुत्र हे कहिके, ओला गला से लगा हे, लेकिन ब्राह्मण के मन में तिरस्कार हो गे, रे, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण, अउ दुनिया में मोर पूजा होत हे, अगर ये लइका ल मैं स्वीकार करहूं, दुनिया एकर पूजा नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में पैदा ले हे, 12 महीना में जनम ले हे, दुनिया में जैसे कोई बालक जनम नी ले, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साठ वो लइका रोइस नहीं, त का किहिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम किहिस, हाँ, महतारी वो लइका ल धरे, अपन के लइका कइसनो रहय गा, प्रेम करत हे माता, लेकिन हाँ, ब्राह्मण आत्माराम दुबे कहे लगे, हुलसी, अगर मोर से जीवन बिताना हे, हाँ, मोर साथ में, त तोला ये लइका ल त्यागना पड़ही। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एकर ले बड़े दुख हो सकथे माता मन ला, जे होते साठ वो लइका ल त्याग दे कहाथे, ओकरे पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस महाराज? बाल बच्चा बर अतका दिन ले तरसत रहेन, आज पुत्र आगे तेल ते तिरस्कार करत हस हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे तोला, त ए पुत्र ल त्यागना पड़ही। देखिस नहीं गा लइका ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे, बेटा, अरे का करम धर के आय बेटा, तोर पिता तोला देखना पसंद नहीं करत बेटा, मैं का करूं लाला रे। रोए लगे लइका ला, हाँ, छोड़ दे कहत हे महतारी ला। का करे, एक चुनिया नाम के दासी हे, उही दासी ल दे लगे, बहिनी, आज ले ते एकर महतारी अस, एला ले जा, तिही पालन पोषण करबे। कइसे गोठियाथस माँ? जन्मदात्री माता ते हरस, अउ ते काबर एला मोला देथस? कहे लगे, बहिनी, पति मोला त्याग कहत हे, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं काम नहीं कर सकूं। ये पुत्र ला, हाँ, आज ले तिही एकर महतारी अस कहिके रोए लग गे हो हुलसी माता। चुनिया दासी ल दे लग गे, तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राज दुलारा। लइका ला माता पैदा करे हे, दूसरा दासी ल दे लग गे। वो महतारी के हृदय कतका पत्थर हो गिस होही। रोए लगे हुलसी माता ह, बहिनी, आज ले ते एकर माता हस, जा बेटा, तोर पिता तोला देखना पसंद नहीं करत हे। का करे, वो लइका ल जइसे दिस हे, पैदा करे हे पुत्र ला, तेल दूसरा ल दिही तो महतारी जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल दिस हे, दासी धर के चले लग गे। एक दिन ले उपरहा नी जीस गा, महतारी लइका के वियोग में प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता प्राण त्यागी तब ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, अरे वो पुत्र ल अगर स्वीकार करतेंव त लइका झलोक रतिस, अउ मोर बाई झलोक बांच जतिस। आज वो लइका ल तिरस्कार कर देंव त मोर बाई झलोक, हाँ, प्राण ल अंत कर दिस। अब मैं का जी के रहूं कहिके ब्राह्मण झलोक मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जन्मदात्री माता त्याग दिस, पिता त्याग दिस, लइका ला दासी धर के चले जात हे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। का करे दासी, वो पुत्र ल धर के बनवासी मन कर समय बिताए लग गे। गौ माता गोरस पिया के वो लइका ला बढ़ात हे गा। होते साथ तो राम बोले रहे हो, ओकरे सेती वो लइका के नाम राम बोला हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के लइका बढ़ गे, अउ 5 बरस के होइस नहीं, त भगवान के लीला देखो, जे पोसत रहिस महतारी तहू दासी मर गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका लाश ल धरे हे, रोए लग गे, "माँ, मोला कोन भोजन करही, मैं काकर संग शयन करहूँ?" रोए लग गे महतारी। हाँ, लवनिया फेरहा के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में श्री टीकाराम साहू, श्रीमती पेमिन साहू, हाँ, बेटा श्री रुपेश साहू और बहू श्रीमती मीना साहू, ग्राम खम्हरिया के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे महतारी आसरा रहिसे, सहारा रहिसे, वहू प्राण ल त्याग दी। का करे, लइका लाश ल पोटार के रोए लग गे, "माँ, मोला कोन भोजन करही, मैं काकर संग शयन करहूँ?" माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। कि और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। बोल लगे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। पार्वती मैया के आसन डोले लग गे। पार्वती कथे, महाराज, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। होते साथ माता पिता त्याग दी, जे सहारा बने रिस महतारी, वहू प्राण ल त्याग दिस महाराज। ये लइका के जीवन में दुखे लिखे। कहे लग गे शिव जी कथे, पार्वती, अरे आगे चल के ई तो संत बनही, अउ अपन दुख नहीं भोगे रही, दूसरा के दुख ल कइसे जानही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन दुख नहीं भोगे रही, त दुख ल जानबे नहीं करही, दूसरा के दुख ल सहे सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भगत के जीवन मन ह दुख ले भरे रथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, नी सकिस माता पार्वती ना, तब दूध के गिलास लेके ब्राह्मणी के रूप धारण करके वो लइका रोवत हे तेकर पहुंचे लग गे। काबर? वो जगत माता हे ना, सबके महतारी वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक माता बीत गे त का होई, जगत माता जियत हे। कइसे? आज हमन एक झन लइका रही नहीं तेकर कंझट में कहीं काम नहीं कर सकन। अउ पहिली के 12 झन 13 लइका महतारी, अउ अभी लो बासी खा के जियत हे। तब वो अड़ही, तभी मन अड़ही, एक कथों। हम एक लइका ल नहीं संभाल सकन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बात समझ आत हे, हे नी? वो एक झन लइका आगे नहीं त पति के जंजाल होगे, मैं बता देत हूँ। हाँ, कहाँ चो जही नहीं ते लइका ल धर, मैं बेग ल धरे हूँ कथे। हाँ, वो अपन वो अइसे अरोग जही, वो लइका ल धर के नहीं जाए। अउ पहिली के मन 12 लइका, 13 लइका के महतारी, त वहू त महतारी होही का, वो कइसे पोसिस होही? अब तो हर चीज के सुविधा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हर चीज के सुविधा हो गे, वहाँ मोटरसाइकिल में जाना हे, हे नी? पहिली साइकिल नहीं रहाय, बोझा ल बोहोय अउ लइका ल धरे अउ मइके जाय रेंगत। अब दू झन, तीन झन, कइसे? अब अभी पढ़े लिखे अच्छा करे, चाल में कीरा परे हो गे। एक झन लइका ल हमन नहीं संभाल सकन, ये कंझट करत हे दई कथे, हाँ, कंझट ते हरस, वो नहीं होय लइका। काबर तोर असन ओला ढालबे त काबर नहीं ढलही? लइका कोरा कागज के बरोबर हे, अउ जइसे बनाबे तइसे बनही। रात दिन ओला टीवी देखा के, मोबाइल धरा के आदत करबे तइसने कथा कहानी में बइठही वो। बात समझ आत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात आजकल के जनरेशन उसने हो गे हे, अब एकरे सेती कोई चीज के फायदा नहीं ले सकत हन हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। आदत बना डारे हे लइका मन के, वो टीवी देखा के अउ मोबाइल देखा के, इसको पकड़, देख, इसमें गेम देख, कहाथे। वो गेम देखइया एकर कथा सुन सकथे? नहीं सुन सके। तो संस्कार ल बनाओ। अब ओतकी म हमन टमर डारथन, ये गेम देखइया हे, कथा सुनइया हे। हाँ, ओकर समझ नहीं आए ना। कइसे? अब माता के बुद्धि खराब हे त लइका के बुद्धि बने रही का? ये बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन ला अच्छा बनाना हे, अउ आगे, हाँ, वंश ला अच्छा बनाना हे ना, त कथा म ध्यान दो। भगवान के चरित्र बने हे ते ओकरे बर, जीवन ला सुधारे बर। ये कोनो ल घाटा नहीं दे, घाटा होतिस नहीं ते जगह जगह कथा नहीं होतिस, भागवत नहीं होतिस, रामायण नहीं होतिस, ये वेद पुराण ला झुठला देतिन। आजकल अतका होशियार हे आदमी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गलती खोजत रथे, गलती। एको ठन एमे गलती होही तेला निकालबोन कही। अच्छा चीज ला खोजना दे, त गलती खोजे से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो पढ़े लिखे अच्छा करे हो, लेकिन हाँ, एमए, बीए, आईटीआई करे हे, तेला रामायण ला खोल के दे दे, चल एला पढ़ कबे नहीं, कइसे पढ़थे कथे? त ते पढ़े हे, धुन कहीं करे हे? हमन अंग्रेज के भाषा ल जानथन, हमर, है नी, संत महात्मा के भाषा ल नहीं समझ सकत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब हमन पिछड़े हुए हैं आज भी। अड़ही मन पहिली रामायण, हाँ, पढ़े ल नहीं जाने, लेकिन सुन के ध्यान से बइठ के सुन दिस नी, त पूरा वो राम कथा ल तोला खेत में सुना देतिस जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो एक अक्षर नहीं जाने पढ़े ल, लेकिन दूसरा बोलथे तेला सुन के वो नींदे ल जाए तिहाँ पूरा राम कथा ल सुना दे। वहाँ परशुराम फरसा धर के आगे कथे रे, धनुष ल टोरिस भगवान राम ह ते। वो पढ़े, कते कांड के, कते करके दोहा हे तेला जानही, लेकिन सुन के ओला ज्ञान होगे। अब आजकल हमन हर चीज के माइंडेड रखने वाला मन फेल हन रामायण सुने बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे तो भाई देखो, हाँ, जवानी अपन आहे तो बुढ़ापा घलो आबे करही। कइसे? तोरेच लइका नहीं, मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। कइसे? अउ कुकुर के छह ठन। ना वहाँ बैंक बैलेंस नहीं हे, ना ओकर बर कोनो रांधे नहीं। वो छह ठन लइका ल छोड़ देथे अउ घूम फिर के आके अपन लइका ल फेर दूध पिया डारथे। त कुकुर के परवरिश बने हे धुन हमर मन के हा कथों। कइसे? हमन अपन परिवेश ल बिगाड़ डारत हन, है नी, संस्कारे नहीं बना सकत हन, तब अइसन जगह में उसन मन नहीं बइठ सके, मैं बता देत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाओ, बहू बेटी मन ला सजग होई कबे तब, है नी, वो मन नहीं बइठ सके, काबर? वो तो झंझट ल धरे मोबाइल। वो लइका के आदत ल बिगाड़ डारे, त वो काला बइठे सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे, है नी? तो समझो, कम से कम वंश ला अच्छा बनाना हे। अब वो सास सुनही कबे त सास के जीवन पहा गे हो का, वो सुनही अउ खतम होही बिचारी हो का। तोला त आगे चलना हे का? कइसे? तो कम से कम बहू बेटी मन ला सीख देव, सास बहू मन दिन भर दुखही मोबाइलेच में रहे रहिथस का। ये सब बात हे। अइसन नहीं, हर चीज के सुविधा होगे, तो कम से कम, हाँ, भगवत कथा म घलोक ध्यान दो, ये संदेश हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। कान्हा my dear Mastana, ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे कहिके हमू मन शुरू करत हन। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल हे उनसे। ओला कोचक दे तो, आओ, अइसे हाथ ला टांगे ल कहाथे कहि दे। हाथ ला टांगो कम से कम त वो चुप्पे पर्दा डहर ला देखथो। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया जगत माता हे, माता बीत गे हे। वो राम बोला करा, ब्राह्मणी के रूप धारण करके चले लग गे गा। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों, मोर गांव के शीतला दाई तोला बंदावों। जनम देवैया दाई दूध के गिलास पकड़े हे, अउ दूध के गिलास ल दे लगे, "माँ।" "ते कोन अस?" कहे लगे, "बेटा, तोर माता के संगवारी हों, तोर माता के बरोबर हों।" दूध पियाए लगे। शिव जी कथे, "पार्वती, अरे के दिन ले जाके एकर देखभाल करबे?" "त कोई संगत लगा दे महाराज।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई संगत लगा दे, अइसे किहिस नी। हाँ। पार्वती मैया शिव जी ला आराधना करत हे, लइका माता पिता बीत गे वो, काकरो संगत लगा दे। शिव जी कथे, नरहरि महाराज ओकर चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चेला आँखी मूंदे हे अउ नरहरि महाराज माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी देहे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। आँखी मूंदे हे अउ शिव जी के नाम जपत रहे वो, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। रिम झिम रिम झिम बरसे। जय हो। रिम झिम रिम झिम बरसे सावन की बदरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। चल रे कांवरिया, शिव के नगरिया, बन के पुजरिया रे। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी कहे लगे, नरहरि, ए नरहरि। कहे लगे, गुरुजी, का काम हे? कहे लगे, राम बोला नाम के बालक हे, बनवासी मन सन निवास करे हे, ओला संगत लगा देते। "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों।" धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, चले लग गे। का नाम? हाँ, धनेश्वरी साहू परिवार के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु धरिस कमंडल, माला धरे हे, त्रिपुंड चंदन लगे हे, चले लग गे। कोन? नरहरि आत हे। कहाँ? वो बालक कर पहुंचे लग गे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे। मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम बोला लइका खेलत हे, उही कर नरहरि पहुंचे लग गे संत। साधु ल देख के प्रणाम करे लग गे। संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करे लइका। हाँ, प्रणाम। हाँ महाराज, खुश रह बेटा, का नाम हे? कथे राम बोला। हाँ, बने बैठ, बैठ जा। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम बोला, नाम हे किहिस, कहे लगे, काकर सन हे? मोर गाँव नइ हे महाराज, मोर माता पिता नइ हे, नइ हे किहिस। तब कहे लगे, बेटा, जेकर कोई नइ हे तेकर भगवान रथे जी, चल हमर साथ में। साधु के संगत लग गे, धरिस कमंडल अउ राम बोला नरहरि महाराज संग चले लगे। कहाँ? अयोध्यापुरी। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल साधु संग रबे, त एक ठन ओकर बोल ला समझबे ते। हव, हाँ, हमन कतका गारी खाएन तेला हमन जान। साधु मन सन भोजन पाय ल बइठन, "ए, जाव राम रस ले आव," कहे। हमन कहन, "आमा रस कथे ते नानते नहीं, राम रस का हे ददा?" नमक ला राम रस कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, सब्जी बनात हस, ओमे सब मटेरियल डार दे, अउ नमक झन डालो, सब्जी सुहाही कइसे? अउ कहीं झन डालो, ओमे नमक डाल दे ते खा डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब नमक राम रस ला नानन तब लंका ले आव कहे। लंका, हमन कहाँ लंका जाबो ददा? त काला कथे जी लंका कथे, साधु साही नहीं, त मिर्ची लंका कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे जलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर 12 साल ले, हाँ, साधु मन के सेवा करी, तब वो लइका के जनेऊ संस्कार करबो कहिके मुंडन संस्कार कर दिन ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मुंडन संस्कार करके जनेऊ पहिरा दिन गा। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान। उमंग साहू, उदित साहू, हाँ, कुटेला भांठा के ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनेऊ संस्कार करिन हे, मुंडन संस्कार कर दिन, कहे लग गे, बेटा, अब तोर नांव ल बदलबो जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर नांव ल बदलबो, त मोर नांव तो बढ़िया हे गा, राम बोला। कथे, छट्ठी नांव हे बेटा, अभी संस्कार बदलत हे, दुनिया बर मर गे अउ दुनिया बर जी गे, आज ले दुनिया के हो गे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभाव उच रही, लेकिन नांव ल बदल देबो। त का नांव महाराज? कथे, तू मतलब राम, ला मतलब लक्ष्मण अउ सी मतलब सीता, ये तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। दुनिया में धरम कमाबे, दुनिया में धरम कमाबे, रामे नाम गुण गाबे, गुण गाबे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा, तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो लइका का नाम कर दिन का तुलसी। अउ तुलसीदास होइस ना, तब कहे लगे, बेटा, कतको बड़ महात्मा बन जा, लेकिन जन्म स्थान ले तोल भिक्षा लेके आना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर माता पिता ल त नी जानो महाराज। कहे लगे, बेटा, हमन बतात हन कि हाँ, चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, ऊंचे तोर पिता सरयू परायणी ब्राह्मण, हाँ, आत्माराम दुबे, अउ तोर माता के नाम हुलसी रिहिस हे, उही मन तोर माता पिता हे, ओमन तो दोनों बीत गे, उही नगर से तोर भिक्षा लेके आना हे। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल, हाँ, अब भिक्षा मांगत मांगत चले लगे गा तुलसीदास महाराज। कहाँ आथे? अपन जन्मभूमि गांव राजापुर पहुंचे लग गे। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, मोरी माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। पांच घर ल मांगे पहिली ब्राह्मण मन, हाँ, अब भोरहा मत रबे, वहाँ 10 गांव मांग दिही एके दिन में। कइसे? अब आजकल तो मंगइया कमी नइ हे ददा, बिहनिया ल आ जाथे। ते सूत के नइ उठ रबे, जय सीताराम कहत। कोन गांव रथस बाबा? कथे हरिद्वार। हरिद्वार के मुंह नइ देखे हजार। हाँ, हरिद्वार जही ते भीख मांगे ल ही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मंगइया कमी नइ हे ददा। कइसे? ये बात, पहिली ब्राह्मण मन पांच घर मांगे। ये काकर लइका हे चिल्लाथे ते मन? अउ सकेलो मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर ठंडा मौसम हे, अभी पानी छोड़िस हे, हे नी? अउ ओतका दिन के गर्मी हे, अउ कोंटी कांटा म झन रेंगत रहो, कई ठन जीव मन आत रथे। हाँ, संस्कार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, हे नी, लोग लइका मन ला सकेल के राखो, वहा दे। परदा ओ पार कोंटी कांटा म जाना उचित नइ हे। अभी माहौल उसने, असाढ़ लगथे अउ निकलथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सकेलो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर। भिक्षा भ्रमण करना ब्राह्मण के धर्म। हाँ, अउ पांच घर ल मांगे, पांच घर मिल गे, तेला भोजन बनाए अउ छठवां घर नइ जाए, भले लंगहर रहि जाए। सुदामा, भागवत कथा म सुने हो नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे। तुलसीदास घलो भिक्षा भ्रमण करत आथे। हाँ, ब्राह्मण के धर्म हे। एक झन उसने ब्राह्मण रहय गा अउ भिक्षा मांगे ला वो चल दिस कहाँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव में पहिली तिहार बिहार बर रांधे रोटी पीठा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तिहार बिहार बर रांधे भाई रोटी वोटी ला। अब तो रोटी के महत्व खतम होगे। पहिली चीला ल कते दिन खान? हरेली के दिन। नांगर बांधही रे कोठा म चीला खाना हे कहे। अब तो रोज डोसा बोजत हस, कहाँ कुहाँ चीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गली म रेंगते तिहार बिहार बर, बरा सोहारी रांधे ते सुगंध आय नाक। हाँ, इकर घर बरा रांधत हे यार, इकर घर सोहारी रांधत हे जी, अइसा रांधत कहिके सुगंध आ जाय सेंट नाक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोनो कोनो ल पूछथे? नइ पूछे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ब्राह्मण एक घर फागुन तिहार के दिन हे, एती ल देखना वो, एती ल, अंते ल देखथस, ओला कोचक तो दे। मइनसे ल देखत हे वो। वो देखना भी थहा नइ पाए वो, लहुट लहुट के देखथे। ई तो सब दुख के कारण हे, हे नी? तीन ठन गोठ माता मन के कहाँचो नइ सिराय। सबले पहिली माता मन जही नी, त काकरो लुगरा ल देखथे, "कतका के बने लुदलुद ले।" ये तो तीजही हे, त कइसे नावा दिखथे? डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा गोठ, "का साग खाय बहिनी?" कही, "रखिया बरी मुनगा तो हे।" तहन अइसे कर दी, "तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहे, तोला का करना हे?" कथा म ध्यान दो, मइनसे ल मत देखो, मन तो अही अउ यही। कइसे? बइठइया बइठत हे, जवइया जात हे। हव, ये सब बात हे, उसने तो हे। मैं पहिली बताय हंव का? समझ आ गे ते बइठ गे, नइ आई ते नइ, वो नइ समझे वो। कथा के प्रभाव हे, जेला जनमाथे तिही जानथे। के कतको पढ़े रहा, ये समझ नइ आय, मैं बता देत हंव। कइसे? मैं पहिली बताय हंव का? वह बीए में करे ते नाम दे, रामायण कइसे पढ़थे कथे, वो नइ जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये पढ़बे ते में काफी नइ हे, ये में लगन लगाना पड़ही। कइसे? भले एको अक्षर नइ पढ़े, उल्टा नाम जपत जग जाना, अउ वाल्मीकि भय ब्रह्म समाना। वो तो राम के नइ जानत रहिस ते वाल्मीकि ह ब्रह्म समान ज्ञानी होगे। ये सिद्धि एला देथे हो। एमे कतको पढ़े रबे तोर ज्ञान नइ चले। रामायण में लिख दे हे तुलसीदास, मन क्रम बचन छाड़ी चतुराई, अउ भजत कृपा करिहैं रघुराई। एमे तोर चतुरता नइ चले, इहाँ दीन बन के सुनना पड़ही, तब ये स्वीकार होथे। अउ भगवान ह देथे हो। एमे ज्ञान वाला हूँ कबे नहीं, पढ़इया लिखइया ते काम नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चतुराई छोड़ के आ जा, जतका जानत हस तोर चतुराई, वो सब ला छोड़ दे अउ दीन भाव से कथा म सुनबे अउ बोलबे, तब कथा समझ आथे, हृदय में उतरथे रे भैया। ये पावर हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे, अंते तंते ल देखथो, अउ देखो ओमन ला। चलो सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, है ना? बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। आई ऊपर दहा, कई झन ईच, ईच कर करथे अइसे। कइसे? कम से कम हाथ ल तो ऊपर कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, श्री भूपेंद्र कुमार साहू, श्रीमती सुषमा साहू, हाँ, नाती अनुराग साहू, हाँ, अनमोल साहू, हाँ, ग्राम खमहरिया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाथ ऊपर जोरदार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ भैया जी, संतोष भैया के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। हाँ, नंदकट्टी से मेनका साहू के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण पहुंचे लगे राजापुर गांव में। काक मन देखिन तब, हाँ, स्वागत करिन, आओ, आओ महाराज, आओ। हाँ, दिव्यांश साहू के ओर से, सपरिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। सुंदर ब्राह्मण ला देखिन, गांव के मन स्वागत करे लगे, आओ, आओ महाराज, कोन गांव रथो? कहे लगे, बाबा हो, मोर गांव आंव नहीं हे, लेकिन संत महात्मा मन बताय हे, इहिंचे आत्माराम दुबे नाम के ब्राह्मण रहिसे, उही मोर पिताश्री हे, अउ हुलसी माता मोर जन्मदात्री माता हे। अइसे कहिस त तो गांव के मन कथे, अई, इही लइका ल होटे साट एकर ददा ह तियाग दिस या। महतारी 12 महीना में जनम दे हे ते इही लइका हरे। अउ गांव के ब्राह्मण एला कहाँ जान देबो? गांव के मन कथे, महाराज, अच्छा करे आ गे ते, अउ इही तोर घर हे, टूटे फूटे रहा तेला बना दिन, अउ तुलसीदास ला ऊंचे जगह दे दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात होय ना, तब तुलसीदास सुंदर राम कथा सुनाय ओमन ला। कोन मन ला? गांव राजापुर के निवासी मन ला। गांव के मन खुश हो गे, ये ब्राह्मण अब्बड़ सुंदर या, हे नी? हाँ, राम कथा सुनाथे। अब एके झन एला अउ कहाँ जान देबो? तब एकर गिरस्ती बसा दो, गांवे के ब्राह्मण एला इहिंचे राखो, जजमानी करही अउ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव के सियान मन पहिली अब्बड़ धर्मात्मा। हाँ, दिव्यांश मोदी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। तोला खवाहूँ दूध मलाई वो। भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई के ते मोर दाई। ममा दाई, ममा दाई। बजाना सबो त ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली दुख के बात ला, हाँ, डोकरी दाई, ममा दाई बताए पहिली के मन। हाँ, जवान हो जाए, बेटी मन शादी के लइक हो जाए, नाती मन शादी के लइक हो जाए, तब हाँ, महतारी मन ला कहे, "तिही कबे न दई तोर नतनी ला, एसो धान पान बने होहे, बर बिहाव कर देबोन," कहे। डोकरी मन मनाए बर बिहाव करे बर। त गा, अउ ओकरे कर बताए, "अब हो जाबो दई, बने असन नहीं त हो जाबो," कहा। "ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ।" ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। करू लागे मोर जवानी, करू लागे ओ, करू लागे मोर जवानी, करू लागे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। ममा दाई ओ, एसो मोर बिहा करा दे ओ। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तुलसीदास ला देख के गांव के मन कथे, गांव ब्राह्मण हे, दाम्पत्य सूत्र जोड़ दो एकर। तुलसीदास ला नहीं बताइन, पांच झन प्रमुख सियान मन, नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे हे, ब्राह्मणी। हाँ, एक बेटी, एक बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूछे, ओ महतारी के घर में चले लगे पांच झन सियान मन। हाँ, का नाम? यश साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो चप्पल हटा बाबू, ओए। नी मारो, हैं? चुपे रहा, चुपे बैठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ला नहीं बताइन, ओकर रिश्ता तय करे चल दिन। देख, पहिली के सियान मन बड़ विचित्र हे, बात ला माने सियनहा मन, हे नी? हाँ, पहिली नहीं देख, लड़की लड़का नहीं देखे ना, लड़का लड़की नहीं देखे, ता वो लड़की नहीं जाने, हमर घर वाला होही, मेछर्रा होही, बड़वा होही तेला। कइसे? हाँ, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर बताही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? पहिली के मन नी, हाँ, नी जाने गा, देखे नी रहा। जेकर संग संग धरा दीन, ओकरे संग जीवन बिताए। आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। कइसे? जा रे, वहाँ लड़की देख के आ, तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे। अउ टूरा टूरा जाथे, अउ टूरा टूरा जाही, तोरे लाइक पहिर के निकली छोकरा। हाँ, कोट, जींस वींस सब लीजिए, चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नी सके वो। हमन किसान आदमी हे ना, धान बदौरी नी चिन्ही, कइसे करबे? हर चीज ला परखथे हो। हाँ, गुड़िया के मन के ओर से द्रव्य दान अर्पण। का नाम? दिव्यासा? हाँ, दिव्यांगना? हाँ, ले जा। अउ आबे भांची, हैं? हाँ, ले जा। हाँ, कुथरेल से किशोर साहू के ओर से श्रीफल द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रिमझिम सोनी, हाँ, रिमझिम सोनी के ओर से 50 रुपया। लक्ष्य के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, का नाम? हाँ, पोटिया सोहन लाल साहू के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पहिली दिन की थी, हाँ, धर दे, लड़की ल देखे नहीं रहेगा, अतका पन मर्यादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल ते कर देन उसने, वो जीवन नहीं बीता, हम देखे नहीं, हमरे पसंद से हो जाएंगे क्या? लड़का मन जाथे टूरा टूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कोट जींस वींस निकलथे, अब छोकरा छोकरा आबे त उसने पहिर के निकलही छोकरी हा। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नहीं सके वो। कइसे? हर चीज ला जइसे बर तइसे मांगबे तब बनही भाई। एक झन उसने टूरा रहेगा, माता पिता बीत गे। सियान मन कथे, मुरहा पोटा अस रे, तोर जुग जोड़ी जोड़ देबोन किहिन। अब गिन लड़की देखे ल जाए, अब्बड़ सुंदर टूरा, लेकिन जिहां जा तिहां तोतरा दे। वो रहे तोतरा, अउ तोतरा बर कते लड़की, तोतरा बर कते लड़की आही गा, हमन नी जान तोतरा मोतरा बर। 4 साल होगे, कैंसिल होगे। सियान मन कथे, एकर बर जुग जोड़ी जोड़ देबो कथन यार, ये तो तोतराई देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भावी, हाँ, भावी की ओर से द्रव्य दान। प्रताप साहू, हाँ, के ओर से द्रव्य दान। अउ आबे आए। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। मदन निषाद, श्यामा धाई निषाद, श्यामा बाई निषाद, 50 रुपया, हाँ, कुटेला भांठा से चरण कमल में अर्पण करे हे भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर, वो जाय लड़की देखे ल तिहाँ, बड़ सुंदर टूरा, लेकिन तोतरा दे, अउ तोतरा दे कैंसिल हो जाय, हमन नहीं जान तोतरा मोतरा बर कहे। 4 साल हो गे, सियान मन कथे, एकर जुग जोड़ी जोड़ देबो कथन यार, ये तोतराई देथे, वो तोतरा टूरा कहात, ये धावा तलन बबा कहा, नहीं जान, हमर जबान ला काटत दो कहा, झन गोठिया कबे तोतराई देथा, बर बिहाव होती तहन जीवन भर तोतरात रहते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दारी नहीं गोठियाव गा किसे, आखिरी बार हे। अब ये दारी कहीं कैंसिल होई, त जीवन में तोर बर लड़की नहीं खोजन की। अब गिन एक जगह गा, मोट डांट लड़की, दम्मा, दम्मा सहित पानी दिस पाँव परिस, सियान मन कथे जोरदार हे जी लड़की। अइसने गरीब घर जाथे त रोपा लगाथे कहाथे। अउ उसने किहिस तहन त लड़की के ददा मोर बेटी ल मांगही कहिके, जा बेटी, चाय नाश्ता बनाबे किहिस गा। चल दिस। अब ये लड़की के ददा पूछिस ओ टूरा ला, हाँ, का नाम हे बेटा तोर नाम? कथे, ओला तो बोलना बंद हे, नी गोठियाइस। तोला कथों बेटा, का नाम हे तोर नाम? नी गोठियाइस। अउ नी गोठियाइस तब लड़की के ददा कथे, अइसने में कोंदा ओंदा हे का ददा? नी गोठियात हे। अउ कोंदा हे कही त एक झन सियान कथे, कोंदा ओंदा नी होय गा, त कइसे? आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। आज मंगलवार है, हनुमान का वार है, सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। सच्चे मन से जो भी पूजे उनका बेड़ा पार है। कहे लगे बाबा, आज मंगलवार हे, ये काकर सन, हाँ, गोठियाय नहीं, न खाय नहीं कहि दिस गा। ओतकी जुवार छोकरी सेव केरा नाश्ता लानत रहा। अब ये डोकरा का कहाथे, आज मंगलवार उपास रथे, काकरो सन गोठियाय नहीं, न खाय नहीं किहिस। ओ टूरा कथे, हत तोरे अजरहा डोकरा, भले नहीं गोठियाय कतिस हे, खवई पियई कार बंद करत होही दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कतका जुवार खाही कथे, दिन बुड़ही तब आरती करही त खाही किहिस नी। ओ टूरा कथे, दिन ल बुड़न दे तब बताहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिन बुड़िस त झोंकइस ददा भात, यहाँ फटेला सटक जाय के लइक। हाँ, सियान मन कथे, "ये कइसे खान देना, तोला का करना हे?" कहिस। ये टूरा झेल दिस गा। अब जवनहा खवई कबे अउ सियनहा के, ये डोकरा मन थथेलथे, ये टूरा झेल दिस। अब पोरसना धर के रसोई कुरिया डहर ले निकलिस छोकरी। ओला झन गोठियाबे कहे रहय गा ओ टूरा। अउ रसोई डहर ले निकलिस हे पोरसना धर के, ओ गोड़ा डहर ले छुछू निकल गे। छुछंदर वो मुसवा के डुप्लीकेट, अउ गर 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 आइस तेला टूरा देख डारिस, ओला झन गोठियाबे कहे रहय गा। ओ पतरी वतरी ल नहाक के, ओ छुछंदर हा, अउ कमीज भीतरी खुसर गे ददा। अउ कमीज में खुसरही त घुरघुरासी नी लागही वो। ओ टूरा उठ गे, तू तू, तू तू किहिस। अइ नी, ओ टूरी कथे, "तू तू नी होय, मुतवा ए," अइसे किहिस गा। सियान मन खात रहय तेला पतरी मुलक डारिस। ये तू तू कहाय, मुतवा कहाय। सियान मन कथे, "कार गोठियाइस ओ यार," कथे, एक झन कथे, "अच्छा करिस गोठियाइस ते। नी सुनत हस? ये तू तू कथे, वो मुतवा कथे तेला। ये टूरा तोतरा हे, तोतरा हे, वो टूरी घलोक तोतरी हे," किहिस। त गा, दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को बनाना, बना के भी चलाना उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, रत्नावली सन में ओकर रिश्ता तय होगे। शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ला आके बताए लग गे, हाँ महाराज, हमन तोर बर लड़की खोज के आ गे हन भाई, अउ खर्चा ल हमन उठाबो, माता पिता नइ हे ते, हे नी, हमी मन बर बिहाव कर देबो जी। गांव के सियान मन के बात ल सुन के तुलसीदास हाथ जोड़ लिस, महाराज, मोर माता पिता बीत गे, तुही मन ला माता पिता समझ के तुंहर तीर में ओधियाय हों जी, अउ तुमन करहू ते उचित करहू। ऐलान होगे, इंचे खाओ, इंचे कमाओ, मड़वा के धरत ले कोनो चूल्हा झन जलाओ किस। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी त बांची, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा रे? कथे, जाओ कुटेला भांठा में किस। इहाँ हे नहीं बाजा। अभी त बजात रहिन वो। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाज। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला। ये दइसने रथे मोहरी, ये दे। ये दे। एला देखाय बर धर रथन आजकल। काबर आजकल केसियो निकल गे, गए नंदा गे, तेकरे सेती। ये मोहरी का कहाथे? सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा कराता रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहाँ तोर मौसी दई रथे, तो कहा जाते साठ सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया। दोन तुंहर काम इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नहीं बांटे। अतका सुंदरी सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजाय दई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे वो, वो रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी होहे भइया के एकले। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रेंगे। ओ निशान कथे रे, हमू बाप के बेटा न कोई कमी नइ हे। त ओ निशान का कहाथे? गोंज, गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटे दे दे, बकला ओदर जही ओकर। कइसे? अउ रोथे ओहा निसनिया, कइसे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कही। अउ मर गेंव ददा कथे तेल चुप कराथे ओ निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे, चुप। अब मार तो डारे तो कहा काला चुप कराथे। अतका ल सुंदरी सो टिमटिमी, दमऊ जी अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक ती में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका ल सुंदरी से गोला ह गा, ते गोला सियान हे, ये गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ये कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। तब एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। ओ दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे। सुंदर तेल हरदी से चढ़ाए लग गे। माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नइ देबो या कहे। ए दे, ए दे अइसने, अइसे मुड़ी मढ़ाथो नी, दुनो अइसे पाखम देथे। नहीं भाई, मुड़ी च में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल, सात तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीं च नइ करी। अउ बिहान दिन मंगल गान, मड़वा निमंत्रण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भइया निकल गे हनुमान हो मणिमाला। मणिमाला में भइया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजथे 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 हनुमान मणिमाला में। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर मंगल गान गाइन, चलो चलो जल्दी बरात जाबो। त तो धोती शेरवानी बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं, तई अब्बड़ सुंदर हे, देख न, देख न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। त आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिन, अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दिन, त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अब हाथ दे में तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरा, वो तो गाना बने हे वो। तब चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना हे। अउ अब के गाना ल ते बोले सकस ना सुने सकस। तब भगा के ले जा उड़ा, मार रोगहा लो, कोन ला भगाही देवा। अइसने अइसने ला हमन अनुसरण करत हन। कइसे? एक ठन अउ गाना चलत हे अभी, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे, वो गरमात हे, अउ कइसे लागत हे? तमाशा करत हे, तोला लागत हे, तइसे ओला लागत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली गाना रहय ते हा, हे नी? हाँ, संस्कार रहय। पहिली पति बर गाय, तहू भगवान ला समर्पण रहय। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। सब ताली बजाव, जे नी बजाही समझ जाव, ओकर घर वाला संग झगरा हो हे। हम समझ जाबो कहात। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास बरात निकले लग गे। गाड़ा बइला म बरात चले जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दारी थोरे वहाँ बोलेरो मोलेरो निकले रिहिस वो। गाड़ी बइला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाड़ा कथन, चलथे तेला हमन गाड़ा कथन दुनिया वाला मन। कबीर जी एक दिन रोए लग गे, कबीरदास, चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कबीरदास कथे दुनिया के चरित्र उल्टा हे भैया, चलती को गाड़ा कहे, गाड़ा कोन ला कहना चाहिए असल में, जे स्थायी रूप से एक जगह गड़े हे, त हमन ओला गाड़ा नी कहन, जे चलथे तेला गाड़ा कथन। औंटा को खोवा, खोवा मतलब खो जाना, गंवा जाना। त एक करही दूध ला डबका दे, औंटा दे, खोवा मिठाई बन गे, सही साबुत हे तेला खोवा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सही को बही कहे, व्यापारी मन बही खाता बनाथे, ओमे सही सही लिखाए रथे। हाँ, इतना पैसा लेना हे, इतना देना हे, अउ खाता बहिया जाही त ओकर दुकान चलही। ओला सही खाता कहना चाहिए, त नहीं, ओला बही खाता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलती को गाड़ा कहे, औंटा को खोवा, सही को बही कहे, देख कबीरा रोवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास के बरात चले लग गे, गंडकी नदी ल पार करिन अउ विधवा माता ए गरीबिन स्वागत करिन, साखोचार पढ़े लग गे। हाँ, सुंदर धर्म टीका होए लग गे रत्नावली अउ तुलसीदास महाराज के। यही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में, यही धरा मा ले धरा में वो, आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में वो। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। दाई तोरा टीका ए नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोरा टीका ए धेनु गाय। हाँ, टिकावन में तुलसीदास अउ रत्नावली के अंश अयांश दिविशा अउ गुरु पंच परिवार के ओर से भगवान के चरण कमल में टिकावन में द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। लागत रहे छूट डारे वो, आवो मोरो दाई, तीनों तिरिक जीत डारे ना। सुंदर धर्म टीका होए लग गे, टिकान होइस ओकर बाद भांवर, ओकर बाद विदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे। कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 सुंदर विदा करे लग गे। पहली विदाई होय नहीं, गांव भर के मन संदूक पेटी ल धर के निकले गा, तब लइका मन के लगाव बने रहे मइके के प्रति। कइसे? कोनो ल देख डारतिन नहीं। हाँ, गांव के मन ला मइके किरहा कुकुर नोहर कथे। हाँ, दौड़े, "ये भइया, ये भइया," कथे, "काय नोनी?" "हमर बाबू ल बलाइस, कबे आही गा?" देख, कतना प्रेम, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लगाव बने रहा, हे नी? अब मइके बर लगाव नइ हे। हाँ, वो मनपसंद होत देरी हे। तहन सब कर मोबाइल, "हेलो, दुर्गा मिलोगे जी?" कथे, "हाँ, तोर दुख ही, तोर चाल में कीरा परे।" हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लगाव रहिस हे मइके से माता मन। हाँ, गांव के ल देख डारे नहीं तब बड़ लगाव। आजकल लगाव नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रत्नावली विदा करे लग गे। विदा होइस तब नानी से, तब ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति निवास करत रहिस। अब जब ले रत्नावली नानी तब माया आगे ददा। कइसे? तब मईलोगन ला देख के मईलोगन मोहाथे वो। मुड़ी ला डोलाव, सुकुरदुम हो जाथो। मईलोगन ला देख के मईलोगन मोहाथे का कथे? कोनो प्रतियोगिता में देखे हस? कइसे? बल्कि अउ दुश्मनी हो जाय। कोनो बने पहिर के दू चार घांव तोर डहर रेंग दिही नी, ए दुखही मिट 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 करत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरेच कर होही या, वहाँ झाका नाका पहिरे हे कहात रहे। अरे तोरो देह तहू पहिर ले। मोहाय नहीं, भले दुश्मनी हो जाही। त भक्ति घलोक नारी हे, अउ माया ह घलोक नारी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भक्ति रथे तेकर कर भगवान आथे, अउ माया आथे तिहां भगवान जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतका दिन ले भक्ति रही त राम कथा सुनाय तुलसीदास, अउ जब ले रत्नावली आई त माया आगे, अउ माया आई त कहाँ राम कथा ददा, ओ कथा वथा ल भुला गे। गाँव के मन कथे अब रंधैया आगे जी, अब महाराज जादा कथा सुनाही कथे, नी सुना, भोरहा मत रबे दे। कइसे? वो तो निकलना बंद हो गे घर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माया म झपा गे ददा, अतका माया जकड़ दिस। कइसे? 2 साल ले तीजा नी भेजिस रत्नावली ला तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माही ठाकुर की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। निहाल सिंह, गुरमीत सिंह अउ संपूर्ण सरदार परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ग्राम देवी देवताओं की जय। कमलाबाई नेताम, ग्राम कुटेला भांठा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर रत्नावली 2 साल ले तीजा नी भेजिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहर घर भेजथे नहीं ददा मन? तीजा कथे। कम उपास हे गा, 2 साल होइस हे गा। कम उपास निकले रहिस माता मन के। कइसे? 2 साल हो हे। का बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो ससुरार चल दे, तेला तंग आथे कई झन मन। हाँ, ससुरार चल दे हे, तेला तंग आथे कई झन मन। बेटी, लुगरा कपड़ा, हाँ, ल भेजवा देते रे, ते तोर सेती उपास रहितेंव, अइसे कहाथे। त उधार नी ले डारबे वो, कथे, "नी रे, तोर हाथ से।" वो दमांद मन अल्लर हो गे, कथे, "सारा मन बताथे रे, मला रे," अइसे कही। हाँ, माता मन के ओर से द्रव्य दान अर्पण, अरुण धरू के ओर से द्रव्य दान अर्पण हे भगवान के चरण कमल में। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम उपास हे अउ तीजा ह तुंहर प्राइवेट हे। आधा रात ले करू भात खाथे ददा, ते पूछ देबे नहीं तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस वो? कथे, "नी जानत होबे, करू भात खाय जात हन।" अउ धर लइका ल, लइका ल पटक के रेंदही। आधा रात ले करू भात खाही अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़ सब तमाशा हे। आधा रात ले खाबे त पचही वो। लट्टे पट्टे 10 बजे उठे, तिहारी मन बिहनिया कन फुंदी के माछी ल खेदे ल नी सके। हे नी, उठा त बहिनी बहिनी सकलाय रथे, त वो दूसरा बहिनी ल कहाथे, "ए रमेशरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बना देते।" "ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन," कहाथे। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबाथे ददा। तिजहारी मन, हमर गाँव के मन वो तुमन ल नी कहाथों। तिजहारी मन के हालतेच हे, मैं बतात हँव। लट्टे पट्टे 1 बजे मुखारी चबही, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म सुत गे। अउ खटिया म सुते सुते वो कहाथे ओकर भई ला, "ए सुखरू," कथे, "काय वा?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा, कहाँ उपास।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन, हे नी? कतरा खाय त खतरा रहय। इकरे उपास से राम कृष्ण जनम लेथे। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। ओ, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय बपरी मन, उपास धास ला पूरा करथे, अउ एकरे पुण्य प्रताप से सब दुनिया सुखी हे, परिवार सुखी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी माता ल 2 साल ले तीजा नी भेजिस, का करे? हे नी? तीसरा साल हरी सुख फेर अइस कहे लग गे, "दीदी, ये साल तीजा नी जाबे।" ते महतारी के तबियत खराब हे, ओकर मुख ला देखे नइ पाबे दीदी, रो डारिस गा रत्ना वाली। महतारी के तबियत खराब हे कहिके सुनही तब बेटी चुपे रही। कइसे सुकुरदुम हो जाथो? पाछू डहर के मन मुड़ी ला डोलाव, पथरा हो। दई तबियत खराब रबे, चुपे बइठे रबे, का कथो? रो डारिस धर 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 गा। हरी सुख, बइठ भइया, जाहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे जाहूं, बइठ। भांटो हत रही दीदी, कम से कम महतारी के मुख ला देख लेते। धरिस कपड़ा लत्ता, संखरी ला दा दिन, परोसी ल बता दिस, बहिनी, मोर महाराज आही त बता देबे, मइके गिसे कहिके, माता के तबियत खराब हे। चल दिन ए मन, अब ये घूमत हे दादा तुलसीदास, खाय पिए के बेरा ठुक ले जइसे पहुंचहूं कहिके जाके देखथे, संखरी लगे हे। रत्ना! कथे, कहां के रत्ना? ओ त खसक गे हे उहां। ये रत्ना वाली, परोसी कथे, महाराज, बोरोर बोरोर झन चिल्लात रह किहिस वा। कहां हे रत्ना वाली? अइसे किहिस नी, मइके चल दिस। अरे, बिना पूछे चल दिस। कथे, महतारी मरे के एक समय देखत तोला पूछत रही, मरे के एक जुआन। तब तो तुलसीदास बइठ गे गा, संखरी ल नइ हेरे सके। रत्ना, तोर बिना घर ह चाबे बर कुदाथे वो कहाथे। अत्ता का शक्ति? कइसे? गिलास के पानी नी पीत ददा, संखरी नी हेरिस कथों ते। अंधियार मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार, अउ सावन भादो के महीना जी, बादर गरजे लग गे। चिड़ी। तब सावन भादो के महीना, सावन आयो रे, बरखा लायो रे। अउ गिनाव का पानी? सब ला ताली बजाना हे। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलाथे फुहार, सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलाथे फुहार। अब पानी बरसे लगे रमझम रमझम, चिड़ी, बादर गरजे लगे। हाँ, तुलसीदास कथे, रत्ना, तोर से मोला मिलना जरूरी हे। भरे पूरा म कूद दिस ददा ओहा। तागा, तुलसीदास चले ससुररिया, आधी रतिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका पानी गिस, अउ गिस, अउ बढ़ गे, अउ गिस ते मुड़ पुलिस, बबा, मैं तो मर जाहूं बबा। निकल गे, ओतकी जुवान बिजली चमकिस ना, त ओ नदी में एक ठन लाश बोहात आत रहे, मुर्दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश ला देखिस तुलसीदास कथे, रत्ना, मैं मया करथों त अइसने तहू मया करथस वो। त तो मोर बर डोंगा भेजे हस। कथे, तोर आँखी फूट गे, वो डोंगा ए, मुर्दा ह। उल्लू को दिवस न दिखे, अउ काग दिखे न रात, अउ कामी आदमी अंधा हे, दिवस दिखे न रात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुर्दा ल नइ चिन्हत हे, ध्याने नइ हे ना। कइसे? अब पहिली पूरा आथे तेमे नइ जाना चाहिए, नंदिया नरवा। वो कई प्रकार के मटेरियल बोहा के आथे। मुर्दा बोहात आथे, लाश। कइसे? वो माटी देवा गे हे, ते पानी म फूल के आही, ते बने दिखही वो। सदगति मरथे 1 घंटा, हाँ, तक बने दिखही लाश। अउ दूसरा घंटा शुरू होइस नहीं, बदबू करे के शुरू कर देथे। अइसने मरे हे ते हा, सदगति मरे हे ते हा। अउ फांसी डोरी होय तेला अउ मत देखे। हम भोगे हन त कहत हन। पढ़त रहेन गा, हमर डहर जंगल राज, एक झन डोकरा फांसी होगे। झूलत रहे। पढ़ के आएन त हमू मन देख डारेन, अच्छा झूलथे यार कहि। अउ झूले के जुवान, देखे के जुवान बने लागिस, रात के सुतेन त झूलिस ददा ओहा। मैं 5 दिन ले नइ सुतेंव, उही दिन ले नइ देखों, ते झूलत रह रोगहा, दूसरा के नींद खराब करबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरही ते बने दिखही वो, त वो लाश ला झोंक डारिस, अउ मैं बइठ गे डोंगा ए कहि, अउ उही ल खोवत खोवत पार चल दिस, नदी पार करिस ते करिस, ओला तीर तुरा के अउ तिरिया दिस। वापसी म अउ काम आही कहिके, ओला तिरिस होही, त डोंगा कइसे गोड़ हाथ रथे? वो तिरिस होही, नइ जानिस होही। देख, अतकापन ध्यान ह वशीभूत हो जाथे, वो कहीं चीज नइ सूझे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घर में गिस त फाटक लगे हे, रज रज पानी गिरत हे, आवाज लगाए लगे, "ए रत्ना।" रत्नावली, सुते हे ते नींद परे हे ते उठही, नाक बाजत हे दादा, घटारारा, घटारारा, अब्बड़ नाक बाजथे, छोकरा मन के अउ, काबर घोला जा रथे। सब गारी देथे माता मन, कई झन तो केचक देथे, "अइसे नइ सुतस, घटर घटर करत हस, कमाए धमाए रबे दई, एकर घटरर फरर मारत रबे।" कई झन एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे, अरे पोनी ल गोंजबे त कति सांस ली हो, मार हट जही ते। कइसे? तुमन झन हाँसो, तुहरो नाक बाजथे। हमर सिंगल पॉइंट हे, इनकर डबल पॉइंट हे। माता मन के दू किसम, पहला नंबर के कइसे बाजही, दाई मन के हे, सिनीपिटी, सिनीपिटी कथे, दागा। अउ दूसरा नंबर के संगीन, वो कइसे कही? सी, सी कथे। हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। नींद परे हे, रज रज पानी गिरत हे, उठही वो, तब अउ बिजली चमकिस ना, तब खिड़की डहर एक ठन सांप ह ओरमत रहय। वाह रतना, ते मोला अतका प्रेम करथस, दरवाजा नइ खोले सकहूं कहि खिड़की में डोरी ल बांध दे हे। वो सांप ल धर के चघ गे तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे हाथ लगाइस हे, हाँ, रत्नावली नी, भई सुते हे गहरी नींद में, अउ छीबे तब अचानक जागही नी, चिल्लाय लगे रत्नावली, "चोर, चोर, चोर!" तुलसीदास कथे, "चोर नइ हों, तुलसी हरों तोर," किहिस। "महाराज, ये अंधेरी रात में भरे पूरा म ते कइसे आगे?" "रतना, मैं तोर बिना नइ रह सकेंव वो, ते प्रेम करथस तइसने महूं तोला प्रेम करथंव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो धिकारे लग गे महाराज, हे नी? अतका बड़ संत होके मन ल नइ मनाय सके। कइसे? मन ही राजा, मन ही प्रजा, मन ही पग का दूत, हरि भजन को गाइए, यह मन का प्रतीत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति लगा दे महाराज, अगर थोरको प्रेम भगवान में लगाते तो जीवन के बेड़ा पार हो जाती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। मनइया होते त मनातेंव तोला, चेतइया होते त चेतातेंव रे। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। अभी आ होते मान कहा, चुप्पे बइठना ही हे। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। घोड़ा होते त लगाम लगातेंव, हाथी होते ते अंकुश देखातेंव। बन के मोहतिया तोला रे मन, बन के मोहतिया तोला रे मन, गंगा में नहा देतेंव ना, ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। ज्ञान गंगा में लेके तोला रे मन नहा देतेंव ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे महाराज, हाड़ मांस के पुतला बर अतका आसक्ति लगा दे, तोर माता पिता एकरे बर तोर त्याग करिस, हे नी? मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। पति के साथ दे बर तोर त्याग कर दिस अउ आशीर्वाद दे रिस महाराज, मोर नाम ला रोशन करही कहिके। अइसने हाड़ मांस के पुतला बर आसक्ति जमाए रबे, त तोर नाम रोशन होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, एकरे सेती करे हे का? अइसे किहिस नहीं। हमन जेला प्रेम करथन, उही तिरस्कार करथे, तब करेजा म बाण लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसीदास कहे लगे, रतना, आज ले तो मोर गुरु बन गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जहाँ ज्ञान के बात मिलत हे, उही तो गुरु हे जी। कइसे? चाहे पुत्र हो, बेटी हो, है नी, पत्नी हो, चाहे माता पिता हो, हाँ, जहाँ ज्ञान के बात मिल गे, चाहे वो पशु क्यों ना हो, उहाँ ज्ञान हमला मिलत हे, त वो गुरु के समान हे। दत्तात्रेय महाराज 24 गुरु बनाइस हो दत्तात्रेय। भागवत कथा के प्रसंग हे, घुई कीरा ल गुरु बना लिस हो, घुई कीरा। वो लाइट लाइट में आथे, अंजोर अंजोर। अउ कहाँ रथे वो? लद्दी में, कीचड़ में। अउ कीचड़ में रही तभो में कीचड़ में सनाए नहीं वो। उद्दे चिखला ल निकलही नहीं, ते उद्दे वहाँ लाइफबॉय में नहाए हो के सही दिखथे वो। ओला देखिस हाथ जोड़िस, वा महाराज, भले ते कीचड़ में रथस, लेकिन कीचड़ के संगति नहीं करत हस, तिही गुरु अस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भले संसार के कई ठन झंझट में हमन फंसे हन, लेकिन अपन आप ल अइसे स्वच्छ बना के रखो, तो वो झंझट के कीचड़ हमर ऊपर चटके मत। ये तो ज्ञान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरु के अनेक रूप, तुलसीदास ओला गुरु मान लिस, रतना, आज ले ते मोर गुरु बन गे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दे भिक्षा, मोला गुरुजी मन कहे रहिन भिक्षा लेके आबे कहिके, तब तो भिक्षा दिस, अउ उही रात के तुलसीदास कमंडल धरिस अउ निकले लग गे ददा भजन करा। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। वो तुलसीदास भजन करत हे अपन बर हे का? तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन ल गाथन जरूर, लेकिन ओकर रहस्य का हे तेला नहीं समझन। हाँ, हमला का करना हे, वो आ हे, ते ह कही का। वो तुलसीदास अपन बर कहाथे कि हमन मन बर कहाथे? कइसे? सब ला बोलना हे। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही तुलसीदास महाराज अयोध्यापुरी भ्रमण करते करते काशी पहुंचिस, शिव जी के आदेश से रामचरित मानस के रचनाकार बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती गंगा ल चैलेंज दे रिहिस, अरे गंगा, दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यही मानस गंगा हे। वो गंगा शिव जी के जटा से निकले हे, अउ ये गंगा शिव जी के हृदय से निकले। वो गंगा में बूड़बे नहीं, तोर बबा नहीं बाँचस, मरी जाबे। ता अब ये गंगा में बूड़बे त तर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहुत जगत पावनी गंगा। कइसे? हाँ, ये मानस गंगा हे। वो गंगा में जाबे तब पाबे, अउ ये गंगा में हे नी, तोला लहरा लेत भागही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर। अब एकरे सेती ये कथा ला आप मन के बीच में रखे रहेन, जो नवजात शिशु के आज छट्ठी के पावन पर्व हे साहू परिवार में। हाँ, श्रीमान यमन कुमार साहू जी, श्रीमती त्रिषा साहू ला प्रथम पुत्र रत्न प्राप्ति हो हे। तो सुंदर शिव जी कृपा प्राप्त हो, वो पुत्र संत के बरोबर जीवन व्यतीत करे, भक्तिमय जीवन। ई कामना से कथा ला आप मन के बीच में रखे रहेन। तो चलो, हमर साहू परिवार से निवेदन, आप लोग आ जाइए, आरती, हाँ, सम्मिलित हो जाएंगे आरती में। अब आपो मन खड़े हो जाओ सब अपन अपन जगह में। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ जाओ, सामने आ जाओ, सब खड़े हो जाओ। हाँ, ईतराम पटेल एवं देवेंद्र दाम मानिकपुरी, खम्हरिया से भगवान के चरण कमल में 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सामने आ जाओ, सब आरती में सम्मिलित होना। हाँ, स्वर्गीय शंकर वर्मा की स्मृति में भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे, आत्म शांति प्रदान हो।